तो क्या ये नारियां बैठी है, अपने समाज बिगड़ रहा है कि सुधर रहा है कि पटरी पे उतर रहा है, आपकी जिम्मेदारी नहीं बनती? नहीं बनती क्या? बेंदे बेंदे रील बनावां, बेंदे बेंदे रील बनावां। आपां में मोबाइल के में एक दिन जोधपुर साइड की खबर है अखबार में, रील बनावते बनावते होदी में डूब गई। होदी में डूब गई, रील बनाते बनाते। धका आदमी मोटियार कमावण जाए तो लार थे होदी में डूब जियो, मेकिंग तक। आयो भी रील के में के, मौके में देखां रोटी जीमे, मौके में देखां रोटी जीमे, हीरो गाते नी को फोटो पाड़े, तो काल गातन ढूक्या हीरो, हीरो तो कद गई हेवदा बस आप कोई काल तो गातन ढूक्या, बिन के फोटो पाड़ो थे। और आजकल देखो, मैं हमेशा एक मंच, मैंने मुकाम से भी ये बात कही, सोना मैंने नहीं कही, वो तो एक समाज छोटे से, दैनिक भास्कर अखबार का, देश का बहुत बड़ा अखबार है, उसने कहा, अगर सोना, होनो जो है गोल्ड, इने अगर थे इंगे लारे ही लारे दौड़िया नी, थारा खेत बिक जी। कुकर बिकी? दो बात बताई। एक बात बण बताई कि आजकल गांवों में सोने का इतना प्रचलन, एक महिला कन आधो किलो होनो चाहिए। इत बांधुड़ा, इत बांधुड़ा, कमर के, नाक के, मुंह के, आधो किलो होनो। आपणा किस्मत तो हक राई लूटे रखोणी को है। आई रिंदरोई में मैं दूर मारसा में आया, मैं चार एला पूछ्यो, मारग कुने, मारग बतावणियो कोणी कोनी, तो बिन लेन ना वणियन पाले कोणी। मैं एक गाड़ी चार जगह वो गूगल एकर उन नहर मत फोरे, एकर उन फोरे, माने कणी नी रोक्या थे ना ताबड़तोड़ कुन जो, तो लेन ना वणियन कुण जे, ना हमेत ले जी। अखबार वाले कह्यो, अखबार कह्यो कि सोना 24 कैरेट, मतलब शुद्धता की बात करां कि भाई अतो वे तो भी हुए, 22 कैरेट होनो बने, चलो दो तो भी खोट मिक्स हुए, लेकिन आप तक आपके घरों में जो सोना पहुंचता है वो सिर्फ और सिर्फ 12 कैरेट यानी 8 आनी होनो आवे। थे जो आ आड़ घड़ाओ 20 तोला की, राजी हो, दग दो बई ना बैठी है, हूँ तो पूरे समाज में कहूँ, मेरे घर परिवार में हो सके, हूँ तो घरे भी कहूँ, घरे भी कहां के तड़ो मती यारू खोट पेरुड़ी राजी मत हो। आ ई आड़ के अंदर अगर आ 20 तोला की है, तो थारे समझ लो 10 तोला की है, 10 तोला एड़े गया घड़ाई में। अगर 90,000 को भाव है, 18 लाख में थे बनाई है, आपके पास ये 9 लाख रुपए की राशि है, 9 लाख रुपए उड़ गए आपके। आपे लोग सामान्य परिवार का लोग हाँ, कितना दूर हूँ बूढ़िया आर वे भीमगुड़े आर बस्या है, कतो दोरो हमने धंधो हाथ लाग्यो है, बस आपा मायरे में नाम लां कि भाई मायरो कर कर, और आड़ अगर नी गाते तो के करां? थाए तो अटके टकी करो, मारे हेर के कन जमिया मूंगी कड़ी, सोरियां दावो ठोक दे, दावो गात दे, नाम गात दे के थे के बाप का घणा हो गया, मैं भी थारे भेळा, मैं दावो ठोक दे। मैं देखां बेटो पलोटी हुई तो करोड़ को है, बीघो एक जमड़ी लेगी 10 करोड़ लेगी। पूछां बाई ता राजी पो करा, आड़ कतांगी है के 20 की, तीन 25 को मायरो करां, ओ ठगार मेला, मैं ही डर दो करां। लेकिन वो दुरुपयोग है समाज को, चाहे आपका गहना सही नहीं है, आपका नहीं है कि मेरे नहीं है, आपका कोई दूजा थोड़ी ना, एक ही घर है अपना। समाज की बेटी लाते हैं और समाज के लिए बेटी देते हैं, तो नुकसान मायरो हूं करूं, थे लाओ तो ही खोट मैं दी है, हूं लाऊं तो ही खोट ले रही हूं। अखबार ने कहा, अजय यूं बात नहीं दिखे, बहुत बड़ी खबर आई, साजले जती आड़ बांधुड़ी जयपुर के अंदर, और बिन में सिर्फ तांबे की आड़, माथे तो प्लास्टर की पालिश करन दे दी। आपा बिन फोन आले ने कहा, पाड़ फोटू, पाड़ फोटू, फोटू मत पाड़ो, बाक आवे तो जांच कराओ, हकरी मशीन फेंक दो, फेंक पैरो नी। जाम्भोजी भगवान ने प्रकृति की सुंदरता की जिम्मेदारी दी है। जिस खेत के अंदर खेजड़ी खड़ी हो, मोरियो बैठो रे, हिरण बैठो रे, नील गाय हो, और मैं मोटियार घरूं धंधे हूं आवां, दादो माइत घर बैठा रे, टाबर बांकने पड़े, बैण ने गाय बांधुड़ी हुए, वो घर स्वर्ग जैसा। उस सुंदर समाज की कल्पना जाम्भोजी भगवान ने की। आड़ कोनी नी देख, गुरुजी ये बैठा आंगे कोई आड़ नी, की नी, कोई तड्डा नी, आप हगले पगे लागा गुरु बाबा महाराज जी की नी, एक तोलो बल बीटी नी। आई चारा नी खण ते मोटियार मेरी उम्र का घणा ही बैठा है, मारसा बैठा, महीने महीने पगार आवे, है ही नी। लिखने वाले लोगों ने किताबें लिखी, दुनिया भर में अमर हो गए। रत्ती होनो नी, अरे आमने तो होनो नी तो भाई आ के लुगायां मैणी माथे मैणी दे, मैणी माथे। तेरे भाई अतो कमावे होनो गेणो थाई को। रोज दिन तेरो तो कमावे होनो। दो चार मैं बेटियां ने करावड़ी मंदिर में कह्यो, एक बात सुनियो सा, करावड़ी मैंने बात की, वो बात फिर से दोहराता हूं आपके बीच में कि समाज के अंदर आमने पहले पढ़ाई कम, मैं धन्यवाद दूं बूढ़िया ने, मास्टर इत पढ़िया जगह नौकरी लग गया, जबलपुर जान ट्रेनिंग करी। आपा जबलपुर बहुत बीती ट्रेनिंग हगे हगे ही, अति ही कि बे मैनेजमेंट का पैया लेंदा, इस सरकारों फीस को लाग दी। लेकिन बीत गया मास्टर बणन आया समाज में इतनी संख्या में, आपणा समाज को लेवल बढ़ियो, बाने धन्यवाद देणो चाहिए बहुत ज्यादा। घर छोड़ लोक को जाना रज को जे नी। फिर दूसरा लोग आपणा ये तो बंबई गया, बे जान 2 रुपया कमायो ना आपणो समाज थोड़ो ऊंचो आयो। मैं आपने बात बताऊं, ठीक है ना? और उसके बाद पढ़ाई, पढ़ाई, पढ़ाई की तरफ अपन लोग गए। और आज समाज में एक बेटो और एक बेटी है, बेटियां सुन लेना, एक बेटा और एक बेटी है, हाथ पीले करके हम भेजते हैं। आधा माई तो इतना खपे कि पहला तो आपणे भळे बाल ब्याव कर देता, 16, 17, 18 साल परणान, अब 23-24 साल की बच्ची परणान मेले, 25 साल के बच्चे के घर बींदणी लावे। बेटी की अगर मैं बात करूं तो फिर बेटी ने नौकरी लगान, मैं सुबह सुबह हाचोर में ही मेरो घर है, मैं मेरे काम आऊं बाजार की तरफ, मने लागे मास्टरानियां मतलब समाज की बेटियां, आपणी समाज की सैकड़ों की संख्या में स्कूल जे, बांके बाप ने धन्यवाद है, पढ़ाई तो है। अब मैं आपने कहना चाहूं बच्चियां, अगर आप लोगों, आपके पिताजी हुक दुख देखन, भाई मैं बात करां, दूध बेच, घी बेच न पढ़ाया, मैं कैमरे के सामने बोल रहा हूं, मेरे माता पिता को धन्यवाद। मेरी उम्र से मैं और मेरे से बड़े लोगों को भी दूध बेच के पढ़ाया है, उन माइतों को भी धन्यवाद। आपको भी जीरा बेच बेच करके पढ़ा रहे हैं और थे नौकरी लाग ज्यो, तो समाज की बेटी से निवेदन करता हूं कि थाने नौकरी लागे, थारे आड़ न माय रो तो महीने महीने पगार हुई, 1 लाख रुपया पगार मिले। फिर दायजे हमें के झांकणो, आपको तो सोने से नफरत करनी है। और बेटियों को उदाहरण देना खड़े होकर समाज के अंदर, पिताजी, 24 साल की मैं हुई, आपके घर का मैंने अन्न जल लिया, आपने मुझे हथेली में रख्या, काळजे के टुकड़े के रूप में मने राख्यो। अब मुझे आपने नौकरी लगा दी, मेरे मायरो गो तो या नौकरी, दायजो गो तो ही नौकरी, और जो भी देगो नौकरी, बस मेरे हाथ पीले कर दो और आप रवाना हो जाओ। और आगे जो ससुराल में सास मिलती है उसे माँ मान लो। मैं समझता हूँ समाज में कोई झगड़ा नहीं होगा। अपना समाज फिर भी भला है। दहेज की धारा अपने में नहीं लगती। बाटकियो लेन आई, गाय लेन आई तो बेटी स्वीकार, नहीं लाई तो ही स्वीकार है। लेकिन धीरे धीरे अगर कोई नशेड़ी छोरो मिल जाए, वो के ला तेरे बाप कन पइया घणे, ला तेरे कनी, पर झगड़े और झगड़ने को के रिजल्ट वे कि घर जाती बच्ची या तो ससुराल छोड़े, कागज करो, और या फिर घर जाने में पहले छोड़े, फिर ये दुर्गति है। इसलिए कुछ जो चीजें समाज में अभी कमजोर, समाज के अंदर हमारा जो कमजोर पक्ष बनते जा रही है, उसमें हम सबकी जिम्मेदारी बनती है। और मैं तो यही कहता हूं कि इस मंच पे बैठने का केवल पुरुषों का अधिकार भी नहीं है, आप महिलाओं का भी अधिकार है। आप लोग आकर के और संबोधित करो, एड्रेस करो पब्लिक को, क्योंकि अर्धांगिनी हो, किताबों ने आपको अर्धांगिनी का आधो आंगण थारो, इत भी देखो ने, आध थे और आध म्हे हां, तो इत भी आध राखो और आध नहीं है, बोलण में भी आध राखो और बोलण के बाद पालना करना रू भी आध राखणो पड़े। पालना करो नहीं, उमा बस म्हे राखां, थे ही तो राखो, आगे आगे करां, थे भी हो, म्हे ही बस रत्ती भरी होनो नहीं है, थोड़ो घणो थे ही झड़काए दो, कम की लो। जाम्भोजी भगवान ने कहा, सुंदर समाज जब बनेगा जब हम लोग इंसान इंसान की तरह रहेंगे और पर्यावरण के तमाम जो घटक है, चाहे वो पशु पक्षी है, चाहे वो वृक्ष है और चाहे हमारी धरती है, सबको बराबर स्वरूप देंगे, तब रहेगा।